भोजपुरी इंडस्ट्री में घमासान शुरू हो गई बा। हम बता दी कि विशाल सिंह आज एगो वीडियो बनैले बड़े मगहिया जवान के ऊपर, यानी गौतम सिंह राजपूत के ऊपर। विशाल सिंह जौन बा की वीडियो बनैले बड़े। विशाल सिंह ऐसे चेतावनी भी दिले रहे कि 3 से 4 दिन रुक जाओ, 3 से 4 दिन में मैं तुम्हारा जवाब दूंगा और अच्छे से दूंगा। बहुत अच्छा सा जवाब भी दिले बड़े, बहुत तरह के बात भी कैले बड़े। कौन कौन करम जौन काराकाट लोकसभा क्षेत्र में भई रहा है उस सारा करम के खुलासा कैले बड़े। लेकिन पावर स्टार पवन सिंह के साथे रहे वाला विशाल सिंह बहुत प्रकार के बात कुली कहले बड़े। बात कुछ हकीकत भी बा, कुछ बात के जौन बा की लोग समर्थन भी कर रहा बा। मगहिया जवान के भी लोग बहुत तरह से टारगेट कर रहा बा। ऐसा ना करे के चाहिए एक तरफा केहू के ई चीज। लेकिन हम एगो बात कहे के चाहतनी कि पावर स्टार पवन सिंह के साथे रहे वाला विशाल सिंह से जे विशाल भैया ऐसा छोट छोट आदमी, छोट छोट चिंपंजी अगर कोनो प्रकार के वीडियो बनावता तो ओकरा बारे में इतना कुछ बोलने की जरूरत नहीं है। आ एगो और बात बा कि ऐसा हवा आवत रहेला जात रहेला, लेकिन जवाब भी दियल बहुत जरूरी रहेला। ऐसे कि आज से गौतम सिंह राजपूत के तरफ से कोनो प्रकार के वीडियो ना आवे के चाहिए ऐसा उम्मीद बा। लेकिन भाई उ सोच होखे वाला आदमी तो हुवन ना, उ सोच होखे वाला बाड़े ना। लेकिन गौतम सिंह राजपूत के तरफ से अगर कोनो प्रकार का वीडियो आवता तो खुला चैलेंज जौन बा कि विशाल सिंह भी दिले बड़े। बाकी पावर स्टार पवन सिंह आखिर काहे चुनाव में ना मिल रहे इनका लोग से ओकर कारण भी बतैले बड़े। बहुत तरह के लोग पहले अफवाह फैलावत रहा, लेकिन ऐसा कोनो अफवाह नहीं है विशाल सिंह के वीडियो देखला के बाद से। रुआ के बता दी कि विशाल सिंह पूरा तरह से शुरू से लेकर लास्ट ले बात बतौले बड़े कि आखिर काराकाट लोकसभा क्षेत्र में गौतम सिंह राजपूत के यानी मगहिया जवान के काहे ना मिले दिहल गई पावर स्टार पवन सिंह से। सिर्फ पावर स्टार पवन सिंह ही ना चाहत रहे कि हम जौन बा की गौतम सिंह राजपूत से मिलस चाहे गौतम सिंह से बात करस। काहे कि पावर स्टार पवन सिंह इतना रिस्पेक्ट देला के बाद से पावर स्टार पवन सिंह के बारे में गलत बोले वाला वो मगहिया जवान जेकर नाम गौतम सिंह राजपूत हो बिना बोलौले जौन बा की काराकाट लोकसभा क्षेत्र में गई रहे। काराकाट में बिना बोलौले बिना कहले ऐसा प्रकार के ही कैले रहे, लेकिन उनकर बिहेवियर भी उनका संगे बहुत अच्छा बिहेव ना कल गई रहा है। विशाल सिंह के द्वारा खुला चैलेंज भी दिल बड़े कि हमरे वजह से तरह के पावर स्टार पवन सिंह से ना मिल दिहल गई। लेकिन हम ये कहें कि भोजपुरी इंडस्ट्री है, भोजपुरी इंडस्ट्री के अगर शांत बात तो शांति से चले दलो, इमें कोनो प्रकार के ई नत रखलो। भोजपुरी इंडस्ट्री पावर स्टार पवन सिंह के पसंद करला तो पावर स्टार पवन सिंह के पसंद करे वाला जे भी फैंस बा उ सब फैंस चाहता है पावर स्टार पवन सिंह के बराबर गाना आवे, हमेशा गाना आवे। तो पावर स्टार पवन सिंह के गाना आवे तो गाना पर बात करे के चाहिए। पावर स्टार पवन सिंह कैसे भोजपुरी इंडस्ट्री में एक तरफा राज करस वही पर बात करे के चाहिए, ना कि झगड़ा झंझट के बारे में बात करे के चाहिए। बाकी विशाल सिंह राजपूत आज समझा दिल बड़े, तो आज से तो हमरा नहीं बुझा जे गौतम सिंह के तरफ से कोनो प्रकार के वीडियो बनी। बाकी वीडियो के खूब ज़्यादा शेयर करी। रहुआ का सोचता नहीं गौतम सिंह के बारे में कमेंट करके जरूर बताई। मिलता है अगला वीडियो में, तब तक खातिर नमस्कार।